जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। तो चला एक खास रिपोर्ट म नजर डालथन। धर्म नगरी धमतरी म एक क्षेत्र म चलत रेत के अवैध उत्खनन के बारे म हमन आप मन ला बताए रहेन। आज फेर बात करबो प्रदेश के पूर्व कैबिनेट मंत्री अजय चंद्राकर के विधानसभा क्षेत्र कुरुद विकासखंड के। हमन बात करत हन ग्राम करेली रेत खदान के, जिहां दो-दो जेसीबी मशीन ले सेलदीप रेत खदान के रेम ले रेत के उत्खनन, भंडारण अउ परिवहन के खेल चलत हे, जिहां ठेकेदार के भय अतका हे कि क्षेत्र के जनप्रतिनिधि अउ ग्रामीण तक मौन हे। काबर पाछू कुछ माह पहिली क्षेत्र के जिला पंचायत सदस्य भाजपा आदिवासी नेता खूबलाल ध्रुव ला ठेकेदार संग आए यूपी बिहार के गुंडा मन बंदी बना के मारपीट करे रहिन, जेकर दहशत अभी तक क्षेत्र के लोगन म हे। रेत उत्खनन म कुछ तथाकथित सफेदपोश नेता मन भी लिप्त हे, जेकर संरक्षण म जिला के खनिज संपदा ला ठेकेदार मन बाहर के गुंडा बुला के लूटत हे। धमतरी जिला, जेमा प्रदेश के बड़े-बड़े कद्दावर सफेदपोश नेता मन के गिद्ध कस नजर पड़े हे अउ रेत उत्खनन ले मालामाल होवत हे, जेकर दबाव म खनिज विभाग आंख मूंद के चुपचाप शांत बइठे हे। विभाग द्वारा बीच-बीच म छुटपुट कार्रवाई कर खानापूर्ति करे जाथे। का हे करेली अउ सेलदीप रेत खदान के हाल, का कहना हे खनिज अधिकारी के, जानबो हमर धमतरी रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा ले। जय जोहार संगवारी, मैं हूं चंद्र प्रकाश सिन्हा। आप मन देखत हो अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा म अपन न्यूज़ चैनल न्यूज़ 36। आज हमन आहन कुरुद विकासखंड के अंतर्गत ग्राम पंचायत सेलदीप, जहां नियम ल ताक के दो-दो जेसीबी की मशीन के माध्यम ले और रेत के उत्खनन करे जात हे। आज जो है धमतरी जिला और रेत उत्खनन के मामला में यूपी बिहार ला भी पीछे छोड़ दे हे, जहां गुंडागर्दी और दबंगई के साथ जो है रेत ठेकेदार मन जो है बाहर के पिट्ठू मन ला ला के आज छत्तीसगढ़ में दबंगई के साथ में रेत उत्खनन करे जाथे। जब रेत उत्खनन के लिए कोई खदान ला अलाट करे जाथे, तो सर्वप्रथम वहाँ नियम निर्देश और कंडिका के तहत जो है रेत उत्खनन कराए जाथे। लेकिन छत्तीसगढ़ के धमतरी जिला में गुंडागर्दी के साथ में अवैध रेत उत्खनन दो-दो जेसीबी मशीन के माध्यम से, कई से खदान हे जहां तीन जेसीबी मशीन, चार जेसीबी मशीन यूज हावे। अभी-अभी हमन हवन सेलदीप रेत खदान, जहां दो-दो जेसीबी मशीन के माध्यम ले रेत के अवैध उत्खनन करत हे। मोर कैमरामैन दिखलाही आप मन ला कि आप देख सकत हो कैसे यहाँ जो है दिन और रात 24 घंटा जो है जेसीबी मशीन से अवैध रेत उत्खनन करे जात हे, जेकर ले आप देख सकत हो कि जो है यहाँ उत्खनन से करीब करीब जो है 10 से 12 फीट तक के गहरा करे गए हे, जेकर से महानदी तट के भी कटाव होत हे। हम आप मन ला दिखलाबो कि महानदी के कटाव कैसे होवत हे, जहाँ खदान में अवैध दबंगई के साथ में खदान तो चालू हावे, क्षेत्र के जनप्रतिनिधि मन के साथ में भी गुंडागर्दी करे ला भी पिछले दिन देखे ल मिले रहिस हे। यहाँ जनप्रतिनिधि मन बार-बार आरोप लगात हे कि एमे जो है खनिज विभाग कोई कार्रवाई नहीं करत हे, बल्कि खनिज विभाग के समय में ये जो है अवैध रेत उत्खनन जो है चलत हे। नीचे जो है 3 फीट रेती छोड़ के जो उत्खनन करना चाहिए, तो आप देख सकते हो जो है इतना मनमाने ढंग से गहरा करत हे कि नीचे पानी भी निकलत हे। आप देख सकते हो मोर सामने में जो है दो-दो जेसीबी मशीन से जो है अवैध उत्खनन, जैसे हमन यहाँ पहुंचेन तो खदान के जो जेसीबी मशीन ला बंद कर दे गए हे और ये जो है उत्खनन जो है 24 घंटा चालू रथे। आओ इस संबंध में खनिज अधिकारी से बातचीत करबो, ओकर का कहना हवे। जेसीबी मशीन से परमिशन है सर? नहीं। जेसीबी से परमिशन नहीं, मतलब वो जो चल रहा है जेसीबी वो अनलीगल है, गलत है, उनके खिलाफ कार्रवाई होना चाहिए। कार्रवाई हुई है। अभी भी चल रहा है सर वहाँ? दिखवा लेता हूँ। वहाँ कार्रवाई करेंगे अभी। और दूसरा जो है सर, सेलदीप रेत खदान है सर, जहाँ भी सेलदीप में रेत खदान नहीं है। सेलदीप से भी उत्खनन हो रहा है। रेत खदान नहीं है, करेली वाले जो हैं, करेली रेत खदान का रास्ता सेलदीप से। सेलदीप से लिया गया, अच्छा। वहाँ भी सर जो है 10 से 12 फीट जो है वहाँ उत्खनन किया जा रहा है और वहाँ भी जेसीबी लगा है। क्या सेलदीप में जेसीबी मशीन परमिशन है? ये वो फाइल देखना पड़ेगा। फाइल देखना पड़ेगा। एनओसी देखना पड़ेगा मुझको। जी, जी। वहाँ भी 10 से 12 फीट जो है गहरा कोड़ा जा रहा है। ठीक है, दिखवा लेते हैं। उसके खिलाफ कार्रवाई करेंगे। निर्धारित दूरी छोड़ करके खदान घोषित है। नदी की जितनी चौड़ाई है उसको 10 परसेंट छोड़ के हमने खदान घोषित किया। जी, जी। और अगर स्वीकृत क्षेत्र के बाहर निकाल रहा होगा तो उसमें कार्रवाई होगी। एक बार गए थे तो वो अपने क्षेत्र के भीतर ही थे। सर, बता सकते हैं कि अभी जिले में कितने रेत खदान में जेसीबी परमिशन है? 29 रेत खदानों, हमारे यहाँ 29 रेत खदान संचालित हैं। सभी का एनओसी हमको पर्यावरण से मिला हुआ है और इसमें क्या कंडीशन टर्म्स हैं, उसको मेरे को एक बार देखना पड़ेगा। जेसीबी के अलावा कितने रेत खदान हुआ है सर? नहीं, उसमें देखना पड़ेगा। उसमें नहीं बता सकते। ये तो रिहिस हे जिला के खनिज अधिकारी, जेकर ले भी हमन ह गोठबात करेन। धमतरी से चंद्र प्रकाश सिन्हा के साथ कैमरामैन मनीष साहू, न्यूज़ 36, धमतरी। अब देखना हे कि खनिज विभाग कब कुंभकर्णी नींद ले उठही अउ दबंगई ले रेत उत्खनन करइया ठेकेदार मन ऊपर कड़ा कार्रवाई करही या नहीं, अउ कब तक खदान ले जेसीबी मशीन मन ला बंद करे जाही। देखना हे अब ये क्षेत्र के जनप्रतिनिधि मन ये मामला म कोनो कड़ा कदम उठाही या अइसनहे पुराना ढर्रा म चलत रही, ये तो समय ही बताही। धमतरी के जम्मो रेत खदान के का हे स्थिति, जानबो हमर धमतरी रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा ले। त रुकत हन ब्रेक लेहे बर, आप मन देखत रहा न्यूज़ 36।